अर सुखदेव जी महाराज ने कियो, बापजी, राजा जनक जी है जका थाने याद करिया है। अब सुखदेव जी महाराज है जका जनक जी महाराज कन जावे, बोले, चेक तो करां, देखां तो हरी, गुरु तो बाद में बणावां, आपां ने प्रश्न आए, आपणे योग्य हुई, आपां हूं मोटा त्यागी हुई तो आपां गुरु बणावां, नहीं आपां गुरु बणावां कोनी। जद सुखदेव जी महाराज जको राजा जनक जी को वो एक कमरो बणायोड़ो हो परीक्षा लेवण वास्ते। बी कमरे के मायने जनक जी महाराज पलंग पर सूता अर हाथ है जको दियोड़ो राणी के माथे पर और दूसरो पग है जको जलती सिगड़ी में, अग्नि में। अब सुखदेव जी बी कमरे के दरवाजे कने आया, जनक जी महाराज मायनूं हेलो पाड़्यो के सुखदेव, ई कमरे में आवे बीं हूं पहली एक बात को ध्यान राखी, थारे जको मैं है नी के मैं त्यागी, ई मैं ने बारे ही मेल राई। हाथे मिलिया ही नी। सुखदेव जी 50% घमंड गळगो, कियो रे जके आदमी हूं मिलिया ही कोनी, बीने कांई ठा आपां में घमंड है कियां का। हैं? पर बे तो कहे नी, मन की लखे सो मानवी, तन की लखे सो साध, तन और मन दोन्यां की लखे उसका मता है अगम अगाध। जियां ही सुखदेव जी बी जनक जी आळे कमरे के मांय पग मेल्यो और नजर पड़ी, जनक जी पिलंग पर हूता, राणी के माथे पर हाथ दियो। सुखदेव जी मन में होच्यो, अठे केंगा उपदेश है, आपां ने तो जोईजे त्यागी गुरु और ए भोगी विलासी। भाई ये तो वासना में लिप्त है, अठे आपां ने कांई उपदेश मिली? अर आ जागा आपणे योग्य कोनी, अठे आपां रुकां कोनी, यान की जगह में आपां कांई करां? जियां ही बे पाछा मुड़िया, नजर पड़ी पगां कानी, जणा जनक जी को दूसरो पग है जको अग्नि के मांय। अब सुखदेव जी विचार करियो, रे कामी क्रोधी लोभी लालची घणा ही देख्या, पण बादिये में पग मेलण आळा कोनी देख्या। कोई भी लोभी हो, चाहे लालची हो, चाहे वासना आळो हो, कामी हो, बाने शरीर हूं बड़ो प्रेम हुया करे। अर आने जको शरीर की परवाह कोनी, पूछां तो हरी और गिरगिराट रह जाए। बी टेम सुखदेव जी महाराज जका जार जनक जी ने हाथ जोड़ पूछे, बापजी, और तो हगळी बातां ठीक है, पण ओ खेल कांई है, म्हारे हमज में कोनी आयो हाल। बोले, भाई, कांई थारे जो भी कोई समझ में नी आई है तो बोल। जणा सुखदेव जी के, ओ राणी के माथे पर हाथ मेल्योड़ो है और दूजोड़ो पग अग्नि में बादिये मेल्योड़ो है। राणी तो कांई ठीक है, थांकी है, थे गृहस्थी हो जणा भाई माथे हाथ है, पण ओ बादिये में पग कियां मेल्यो? बी टेम जनक जी कह रे, नहीं सुखदेव, थारे भूल है, राणी म्हारी कठे है? ई संसार में म्हारो तो कीं कोनी। अर जको आर ई संसार में हमजे नी के वो म्हारो है, वो हगळा हूं मोटो मूर्ख है। तू हाल त्याग करियो ही कोनी, तू तो हाल संसार ने म्हारो म्हारो समझ रियो है। अरे ई संसार में कुछ म्हारो नी है, राणी को और म्हारो संयोग है। वो एक मेलो है, जके दिन म्हांका कर्म पूरा हो जी नी, बी दिन ना तो आ म्हारी राणी रेवे, ने मैं ईंको राजा रेवूं। ईंमें मैं कर्म मांगूं और आ म्हारे में कर्म मांगे, जद तांई म्हांको राजा राणी को रिश्तो है। बाकी म्हारो कुछ नी है। मैं तो खाली म्हारे कर्तव्य को पालन करूं, भगवान जको कर्तव्य भोळा दियो, मैं बीने चलाऊं। और वो पग है नी, वो अग्नि में मेल्योड़ो है तो शरीर म्हारो नी है, और म्हारो कोनी जणा मने कांई मतलब है, कठे ही पड़्यो रेवे। दुख कद लागू हुवे? जके दिन आपां म्हारो समझां। हैं? अबार आपां अठे बैठा नी, कई दिन घर में चोर बड़गा, घर तो गाम में 2000 है, कुण आळे में बड़िया? जे नांव लेर कई जणा के फलाणा आळे में बड़गा, तो ज्ञान कोनी होणी, जे चपलां कोनी दीखे, यही बाजणो पड़े। दुख कद लागू हुवे? जके दिन आपणो, हैं? आपां को समझां जके दिन दुख है। यदि आपणो नी समझां तो भी दुख कोनी। जनक जी कहे, म्हारो कुछ नी है, ना तो राजपाट म्हारो, ना राणी म्हारी, ना शरीर म्हारो। तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण, सब कुछ तेरा, तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। दादू जी फरमाया कि सब राम जी को, राम जी म्हारो, ईंके अलावा सब मिथ्या। सुखदेव जी मन में होच्यो, रे त्यागी तो आपां ही, पण बादिये में पग तो आपां कोनी मेलीजे। खांग आयोड़ा घणा ही दिन हुया, बेवां त्यागी, त्यागी। अरे असली त्यागी तो ए है जको आज शरीर को ही कोई भान कोनी। अरे ने अपणे ई शरीर ने खुद को समझ रिया है। असली त्यागी है, आंका उपदेश आपां ने मिल जाए तो आपणो बेड़ो पार हो जाए। बी टेम हाथ जोड़ सुखदेव जी महाराज जनक जी ने के, बापजी हूं आयो हूं थांको चेलो बणने। जनक जी के, चेलो बणने तो आयो, पण पहली परीक्षा ल्यूं मैं, तू चेलो बणने के योग्य है कि नी है? इयां चेलो कियां बणाऊं मैं? उपदेश कत्ता मूंगा है, रतन अनमोल है, इयां दे द्यूं पापो काट जी जणा। सुखदेव जी के, बापजी परीक्षा लेवो तो भी मंजूर है। बी टेम जनक जी दो संतरियां ने बुलाया, हाथां में दे दी तलवारां। एक कटोरो मंगायो और जनक जी के हाथ में कटोरो मेल्यो और बीने भरियो तेल। अब जनक जी महाराज सुखदेव जी ने कहे, देख, ई महल के मां एक चक्कर लगा आणो, पण ध्यान राखी, महल में काई काई चीजां है, सब देख राणी है, पाछो आर मने बताई के ई महल में तने हगळा ऊं बढ़िया चीज किसी लागी। तने कोई मनाई नी है, कोई पाबंदी नी है, तू देख सके, थारी आंख्यां खुली है, तने मना कोई कोनी करे, पण शरत है एक बात की, ई कटोरे मूं एक बूंद तेल ढुलगो नी तो संतरी माथो काट लेला। एक बूंद तेल ढुलगो नी तो ए पूछेला कोनी तने। अन म्हारो आदेश दियोड़ो, संतरियां ने कियो, थांको काम एक ही है, कटोरे मूं एक बूंद तेल ढुलता ही इनको माथो काट लीजो। संतरी कियो, ठीक है। सुखदेव जी वो कटोरो लियो और पूरो तन मन सुरता लगा दी कटोरे में। आ नी है तेल ढुलगो तो होली मंगला जिला है। हैं? अन राजा को आदेश दियोड़ो है, तेल ढुलता ही तो माथो काटी, माथो काटी, महल की चीजां देखी काई न्याल करी। सुखदेव जी महाराज मन में होच्यो, जीवता रह्या जणा महल अबके देगा। फालतू आज अनु मुंडा फाड़ा, तेल ढुल जे जणा। सुखदेव जी तो पूरी लगन बी तेल के कटोरे में लगाई और महल के मांय चक्कर लगा र आया। जनक जी महाराज पूछे, रे सुखदेव, ई महल में बढ़िया चीज किसी? कियो बापजी, हगळा ऊं बढ़िया तेल आळो कटोरो। अरे, ई महल में तो कई झरोखा, कई घड़वायां करियोड़ी, कई बिल्डिंगां, कई चित्र बणायोड़ा। बोले, देखूं घणा। तो थारी आंख्यां बांध्योड़ी कोनी, तने मना थोड़ी करियो, मैं कियो देख ली। अयो थे तो कियो देख ली, पण ए दुष्टी लारे तलवार लिया बे आजो, मने तो डरते दीखियो ही कोनी। हैं? क्यों? मने बा बात याद ही जे अनु देख ली और मुंडा फाड़िया, तेल ढुलगो तो माथो काट ली। मने तो मौत याद आई जको दूजो कीं दीखियो ही कोनी। जनक जी महाराज कह रहे, ओ ही तो ज्ञान है। ज्ञान तो वही है, शरीर चाहे कठे भी रहवे, नौकरी करो, चाहे आश्रम में रहो, चाहे घर में रहो, संत बणो और चाहे गृहस्थी बणो, कठे भी रहो, पण लगन हमेशा परमात्मा में रहणी। के राम जी ने भूलगा तो फेर भी जवाब काई देला। शरीर तो संसार में रही, पण लगन परमात्मा में रहणी, वो ही ज्ञानी है, वो ही त्यागी है। सुरता नी डिगणी, जियां वो भरत पर चाले नट, बीकी सुरता कोनी डिगे जर वो जेवड़े पर भी चाल जावे। लो कतई ताळियां पीटो, कतई जय जयकार करो, पण बीकी लगन भरत में रही जण वो बेड़ो पार हो जावे। इयां ही आपणी लगन रहणी परमात्मा में। तो देखो उपदेश मिल्या, जनक जी ज्यान का विदेही पुरुष सा, सुखदेव जी को नाम अमर होगो, जनक जी का नाम लेवा, राजा तो औरूं भी बहुत था। हैं? जणा कियो राजा जनक विदेही कहिए, राज किया मुगतारी, एक हाथ राणी पर धरियो, जणा दूजा पैर सूं अग्नि जारी। फेर फरमावे।